जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नवा वीडियो में तुहर मन के स्वागत हे संगवारी हो। मैं मोबाइल देखत हूँ अभी। सुबह सुबह ले के? सुबह सुबह ले सुत उठ के। सुत उठ के मोबाइल देखत हूँ के? काम बुता में कुछ ध्यान नहीं है, मोबाइल में हवा ध्यान। हाँ, सही बात है। संगवारी हो, आप ला किथों, आप सब ला शरद पूर्णिमा के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। त हमर घर आज का बने जानथस संगवारी हो? साबूदाना बने हवय। शरद पूर्णिमा के दिन संगवारी हो, बाहर म रखे जाथे शीत म, तेखर बाद शीत पड़े के बाद सुबह खाए जाथे। कहाँ हवय वो? आय? गंजी म। ये दे संगवारी हो, बनाए हमर घर साबूदाना। अरे शीत म रखे रहा, नहीं रखे रहा वो? बाद म खाबो, कोन आस एहे म छानही म चघे ल जाही तोर बर। संगवारी हो, ये दे हमर घर सीताफल इतना सारा पके हे संगवारी हो, आज खाए म मजा आ जाही। सब्बे सीताफल एके दरी पक गे हे ना, अब एको ठक नहीं हो मा गंजी म। ए देख सीताफल। दे महूँ ला खा लेथंव। चाट ले बस, खाबे नहीं। है ना? आयरन चलथे, लोकल आयरन है, लेकिन एक कनिक म साले बंद हो जाथे किसे। कैसे बंद हो जाथे? पता नहीं। अभी तो सुघर चलत रहिस, कैसे बंद हो जाथे? वो दिन संगीता मारत रहिस त कहत रहिस, बंद हो जाथे अपने बने दे। उतना दिन ले बने चलत रहिस, अब बंद हो जाथे, अब कहत ही। कतेक दिन ले चला है? मैं कतना दिन ले ब्लाउज सिलत रहे, त आयरन कर किया करत रहे हूँ ना। त कतेक कतेक एक कनी तो चलात रहे, कहाँ चुप। कौन चलाए छवे? एक कनी कहत है। त है ही नहीं चलाए है भाई कोनो। जा साबूदाना लाबे, परसाद चीख ले कम से कम जाने। कुकुर बिलाई चाट दे होही तेन, हाँ। चाट दे, कुकुर चघ जही तोर आँखी में। ऊपर में कुकुर चघ जही तोर बर। जा ना नानबे थोकन महू देखूं खा। जा लाबे, मैं अभी सीताफल खा लूं। वाह दे, हम नहीं घी मुझे हचो। साबूदाना कोई घी में भूंजही? ठंडा है, मत खा। सुबह सुबह ले मस्त। सुबह की शुरुआत सीताफल के साथ। सब पाक गे, वही में माढ़े हवय। के ठन मोर मुंह में बीजा हवय? गन के बता। कैसे खा डालोगे? बस आ गे गऊ। खखोल के खाते हो तभी आ गऊ। नीचे डहार है। खरीदे भाग है, ये देश नहीं, हल्का हल्का। है ना? मोर मुंह में के ठन बीजा है बताबे, हाँ? देखना है दे। हाँ, एक ही प्रकार की बीजा है पूरा, करिया करिया। है ना? ना, हाँ। ता एक ही प्रकार के ता। के ठन भरा है तेला किथंव। एक के ठन सीताफल की बीजा। मुझे थोड़ी की था। ता? एकर बीजा मोर मुंह में के ठोके कहा। चार ठक, चार ठक। नहीं है। ता? एक। दो। तीन ठोक बा। एक ठक त खा दे। नहीं। निकल के हो गया। नहीं। चार ठक रहिस होही तेन ला। नहीं है ना, तीने ठोक रहिस हे। पूरा मुंह के स्वाद बिगड़ गे गऊ। अब दूसरा वाला खा के देखूं, तेखर बाद स्वाद फिर से आही। मस्त है संगवारी हो। अब पूरा सीताफल झर गए ससुराल ले संगवारी हो। फल्ली लाए हन तेन ला रखे है नहीं मेरा। यही दे हवय संगवारी हो, अउ सीताफल यही खा के देखत हूँ। मस्त है अहू ह। यहाँ आधा अधूरा खा के छोड़ के भाग गए। मैं कैसे आधा अधूरा खाए है? देखा तो, इसी बोतल। लेना, उसने कैसे चिल्लाथे तेन ला बोल ना। नहीं जाना ना। लेना बोल के दे। लोहा टीना कबाड़ी वाला, ऐसे की ना? लोहा टीना कबाड़ी वाला। नहीं, लहरा के कहिथे। फुग्गा धारे। लहरा के नहीं कहिथे ऐसे। लोहा टीना कबाड़ी वाला, ऐसे मतलब कबाड़ी वाला। एला थोड़ा सट से बोलथे एकदम। फर्राट में। जाने, ले न बोल ना। तोला बढ़िया आथे त तैं कबाड़ी के धंधा करे चालू कर दे। कबाड़ी धंधा वाला मन कतना रईस रईस हो गे हे। हाँ, तभे त कहत हँव, तहूँ मस्त रईस हो जाबे। हमला रईस नहीं होना है। है ना, मस्त। कबाड़ी वाला, हाँ, एकदम अच्छा तोर मुँह निकलही मुँह ले। का? कबाड़ी वाला की, हाँ, मस्त सुरीली आवाज में निकालत हे। फुग्गा उग्गा धर लेबे, दू चार बंडल लइका मन रोते। कबाड़ी वाले तो मेला मन में कैसे फुग्गा कतका बेचाथे? हाँ, तो लइका मन कबाड़ी वाले मेर ज्यादा लेथे फुग्गा। अब फुग्गा धर के आबे नहीं करे कोई कबाड़ी वाला मन ह। फुग्गे नहीं धरे, सब गायब कर दे। पहली मग्गा उग्गा का का धरे, अब तो सामान बस लेथे, सामान देवय नहीं कुछ। पैसा दे रहिथे। त? पहली के कबाड़ी वाले ह का कहिथे? का कहिथे? लइका भुलवारे बर फुग्गा रखे रहे। पिन रखे रहय। एक एक से बर्तन प्लास्टिक प्लास्टिक के रखय। नाच गा, नाच, नाच। टेंगे, टेंगे, टेंगे। टेंगे, टेंगे, टेंगे। टेंगे, टेंगे। इतना नाचत हे झन पूछ। टेंगे, टेंगे। टेंगे, टेंगे। हाँ, पार दे, सही है, नाचत, नाचत। लोहा टीना कबाड़ी वाला। जा, तब तो रोज ही पानी निकल जाही, ठलहा भी। का? उनकर कतना भी धंधा चलत जाने, लोहा टीना कबाड़ी वाला है। एको ठक आँखी उघरे हुई देखूं। चा बढ़ई मन पार के देख के आबो का? सही मा मन कतका लेथे। है ना? सही में आँखी नहीं उघरे हे का? ये बेचारा नान नान फरे हे ही, बस फरे हे ही था। अतका बड़ पेड़ हवय। हाँ, पुराना आय यहाँ, तेने फरे हे। एती बर तो तहाँ फरेच नहीं हे कोनो। थाक ले होगी बेचारा, एमे एकदम बिही पेड़ हे। त उखरो ढेंटा बस ला बचाथे चिरई मन। त उखरो तो पेट हे, उहू मन ला तो लगत हे अपन अपन पेट पूजा। ऐसा टपक जथे गा पूरा। जानी? तैं कैसे खात हस? ऐसे, ऐसे चाप चाप। त उहू मन ला खाए लगथे बेचारा मन ला। त, ऐसे खाथों। ना? बिहनिया बरस नहीं करे हवे। तोर ले आगू कर डरे हूँ। आज सोक नहीं उठे रे।